तो अपनी ही दे सकवाला कि भाई कई साल से आईला गंगा जी नहाए के मन करेला बिना नहैले चल जाली हम तो इनका हितवा करस तो लगमे बा सवेर में जाके नहा ले तो ले जेकर के यहाँ गइल ना ओकर सारे आ गइल है तो वो जनस की भिन सारा नहाए जइया तो कहल कि हमहू जाइब नहाए तो इनका रिश्तेदारवा करस कि कहाँ पैदल आप लोग जाई। अब इनका नींदे नहीं लगे 3 बजे भोर में जा गई ना मोटरसाइकिल चालू करके आ तीनों जानी वही जब तिवारीपुर की बगलिए में गंगा जी वाली चल गई लोग घाटे पर उतर गए लोग अपन मोटरसाइकिल खड़ा करके गड़बड़ी ही हो गल कि जौन इनके हितैया में सरवाई ले कहता है भैया नहाए तो आ गली जा लेकिन नया कपड़ा तो लेके अबे ना कैली जा। अबे अनहार 3 बजे अनहरिया रात तई कहता बे सारे दिमाग लगाओ मत जा घरे जाई ले आवे ले तोले हो जाई गड़बड़। एगो काम ही कैले कि कपड़वा निकाल के मोटरसाइकिलिया पर धो दियल जा आ दूधू बुड़ुकिया मार के आके फिर कपड़ा पहन के चल ले नही के न बा कपड़ा निकला गई तो ले जेकर के यहाँ गइल न उ कहला कि देखो लोग जौन दाव लगोले वाला लोग दाव हो जाई फेल ई कहला का अत अंडरवियर पहन ले नहाइबो लोग नहा के अइबो लोग आ जो पैंट पहनबो लो तो पूरा पैंट जाई भीज तो कहला तब आ के देखो त 3 बजे त इहो निकाल के धो दिहल जा एक एक बुड़ुकिया मार के आवल ले फिर ही पहन के चल ले बाके तीनों जानी तय कई लोग निकाल के मोटरसाइकिल पर धो दिहल लोग अंदर गई लोग गरम पानी चरचर बुड़किया मारल लो तो ले भिनसारवा डुमवा के लेके जोन घूमेला सब घाटावा पर बसवा सब खींचे ऊंचे खाती उ देखना से कि मैं एक के जगह 2.5-3 साल पहले भर का कपड़ा गोली आइल बस अखबारी में धइला से कुल कपड़ा एक बार लेके चंपल ई 5-5 बुड़किया मार के आइल लो हर से ई तो फ्री वाला एकदम इनका कोनो चिंता नहीं करे कि जोन हितवा आइल जाए हितैया में गइल उ देखते मोटरसाइकिल लगल भोकार छोड़ के रोवे ई कहला चुप सारा का रो दल रे कहला रोई ना उघारे खड़ा बनी सारे कपड़ा खरीदनी कौन लेके चली गई कोनो देखी तो बेइज्जती हुई ई कहना सारा बहिन ले कोनो नहीं खे देख ले तू रोबो तो जरूर है 2-4 आदमी देख ली ऐसे बढ़िया बा चुपो अब चुपाई ली जकर के यहाँ गई लो कहला कि हो कोइल का जा तो ई कहना मर्दे पूर्व के हो लोग 3:30 बजे ता अनहारे अबे के जगलो नहीं होई मोटरसाइकिल पे बैठल ना घरे चलल ना घरे चल के पहिर ले दूसर कोनो जुगाड़ बाओ नहीं भाई अब मरता क्या नहीं करता ये तय हो गई। अब फांसी हो गई कि मोटरसाइकिलिया चलाई तो के चलाई तीनों जानी में केहू तैयार नहीं क्यों के मोटरसाइकिल चलावे के आधा मिनट अब मोटरसाइकिल चलावे के केहू तैयार नहीं के हो कहला देखा तनी तो इज्जत सारे ले लिया से कहला सदा चाबी 10 हम ही चलाओ तनी 10 अब चाबी लेना हमें डरना सेल्फ मरना मोटरसाइकिल चालू हो गई टंगरी फेंक के बैठना सड़क के टंकी पर चल गए ना कहना देखा लोग बैठिया लोग ठीक लेकिन देही से देही ना छुआ के जाइए के जान लियो जेकर छुआई खबरदार खैरियत नहीं खे अभी आगे बैठल हो टंगरी फेंक के भाई अब रोक अक्सर देखले हो लोग मोटरसाइकिल पे बैठे खाती जे चलावे अगर बात लोग ओकरी कान्हे पे हाथ धके बैठे ला अभी बार कहत रहा देखिए दे हिम्मत छुआ तो ले इनका जोन अपनी हितैया में गइल ला ओके कहना ते बैठ कहना उ सारे दूसरे जगह से आइल बा कहीं धोखा खा दे तो गड़बड़े हो जाई अपने वाला कहना ते बैठ अब वो बैठल भैया के तनी टंगरिया तेज फेकलस तो ले पीठी पर से रगड़ा एकदम आके नीचे कहना हां देखा गड़बड़ होता अब जियो बैठल तो ले सारा कहना तनी जाऊ टंकी की ओर आगवा सरना तो ले ढकनवा अड़बड़ा दिहल तो ले फिर से पीछे आ गए कहला देखा गड़बड़ा दिहल देखा तोहार तुम बर्दाश्त कर लेली अब भाई उनसे कह दे कि किनारे बैठी हैं अब तीसरको वाला बैठल सेल्फ मरला गाड़ी चालू हो गई रेतवा में कहीं बलुइया ऊंच रहेला कहीं खाल रहेला अब गाड़ी आगे बढ़ो ना तो ले के बार उड़ा पड़ा तो वही अनहारे लौकतो नहीं के पूरा तो जो हैंगा उड़ा पड़ल तो ले इस सड़क के पीछे अइला अब पीछे वाला ओनी से ठेला था बीच वाला है नहीं से ठेला था मरला बड़े कहला देखा अब गड़बड़े बाय अब उलाट दे तोरी बहन किया करेगा कर बोलो तो हम लोग गाड़ी तनी आगे बढ़ल कहना से भाई देखा दोस्त हमार नहीं के गाड़ी तू सरकावत तो हम का करी। अब वैया से जहाँ हेठिया करे वैया खाल
अब इन तो ऊंचे चढ़ला ना, जब खाले चढ़ला तो ले दोनों लोड ले के में ठेलला सब पीछे उतना ही का मजा आवे। गाड़ी बराबरे गइल, ई भुन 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 कइले वाला पिछवा वाला कहता कुछ भी हो, वाह सबसे मजे में हैं हम। वाह वाह। अरे आवाज दू खुराक दवाई ले लियो। अंतिम पिछवा वाला कहलस कि कुछ भी हो, सबसे मजे में हैं हम। 2 मिनट बीतल तो पिछवा वाला कहता आधा खुशी आधा गम। ई ब्रेक मरला कहला तोहरी तो हम लोग के चक्कर में लुटा गए हम। कबो कबो ऐसा घटना हो जाला। ये सोनाली ऑर्केस्ट्रा इवेंट शो मिलने का पता, सोनू घाट चौराहा, मुन्ना यादव बदली। तो बिरादरी के बाद ऑर्केस्ट्रा चला होता तो का कहेंगे मनो भाई जोन दिहल तो बोलले हां भाई के नमस्ते प्रणाम। जगरा ऑर्केस्ट्रा लिखा है कोई मुन्ना भाई से लिखवा ले। अब सुना जाओ।